अखिल भारत सिंधी ॿोली ऐं साहित्य प्रचार सभा सेमिनार रखण जे सिलसिले खे जारी रखंदे तारीख़ 17 ऐं 18 सेप्टेम्बर 2019 ते 2 ॾींहनि लाइ लोनावला जे रमणीक वादियुनि में बर्पा कयल मंघनाणी हॉलीडे होम में दादा मूरिजमल मंघनाणी ट्रस्ट दुबई जन जे चीफ ट्रस्टी ऐं पिणु सभा जे चीफ पैट्रॉन जन जे साथ ऐं सहकार सां प्रचार सभा पारां 123 साहित्यिक सेमिनार जो आयोजन कयो वियो। हिन साहित्यिक सेमिनार में अटकल 45 साहित्यकारनि, फनकारनि, अदीबनि, लेखकनि, तहलीमदाननि, मीडिया ऐं सिंधियत वग़ैरह सां जुड़ियल नामवर शख़्सियतुनि अजमेर, अहमदाबाद, आदिपुर, बड़ौदा, पूना, मुंबई, उल्हासनगर वग़ैरह शहरनि मां शिरकत कई। हिन सेमिनार जो विषय हो सिंधी ॿोलीअ लाइ ईंदड़ वक़्त में हासिलात, जेको नामवर तहलीमदान ऐं फिलॉसॉफर डॉक्टर कन्हैयालाल लेखवाणी साहिबनि जी सलाह ऐं राय सां रखियो वियो हो। जीअं त प्रचार सभा जे रूह रवान दादा टेकचंद मस्त जी तबियत कुझु वक़्त खां नासाज़ पे रही आहे, उन सबबि हू साहिब शिरकत न करे सघिया। इन लाइ सभा जे प्रेसिडेंट आला तहलीमदान ऐं बहुगुणी शख़्सियत डॉक्टर कमला गोकलाणीअ जन हिन सेमिनार जी जवाबदारी ऐं रहनुमाई बख़ूबीअ सां निभाई ऐं मार्गदर्शन ॾिनो। अॼु ऐं सुभाणे असीं चिंतन कंदासीं। तव्हां मेन टाइटल ॾिठो द पोज़ीशन ऑफ सिंधी लैंग्वेज इन फ्यूचर टाइम। त हिन लैंग्वेज में असां लिटरेचर खे शमूलियत ॾिनी आहे। हिन सेमिनार जी संचालिका हुई तहलीमदान, अदबी, साहित्य, सिंधियत ऐं प्रचार सभा जे कार्यनि सां सरगम बहिरो वठंदड़ शख़्सियत श्रीमती सोनी नेभाणी, जंहिं हिन सेमिनार लाइ काफ़ी जाखोड़ कंदे काफ़ी निभायो। संदसि सां सहकार तौरु गॾु हुआ सभा जा जनरल सेक्रेटरी श्री होचंद पहूजा। तारीख़ 17 सेप्टेम्बर 2019 ते झूलण देवता जी आराधना बैदि मुख्य तौरु आयल महिमाननि शख़्सियतुनि खे मंच आसीन लाइ निवेदन कयो वियो, जंहिं में मुख्य हुआ डॉक्टर कन्हैयालाल लेखवाणी साहिब, जिन खे ताज़ो महाराष्ट्र सिंधी साहित्य अकेडमी पारां ₹1 लख जो पुरस्कार ॾिनो वियो आहे। दादी डॉक्टर कमला गोकलाणी साहिबा, नामवर अदीब शाइर दादा लक्ष्मण दुबे साहिब, नामवर अदीबा दादी माया राही ऐं पिणु तहलीमदान साहित्यकार दादी पुष्पा मोतियाणी। सिंधी भाषा जे बारे में असां सां गॾु आहिनि प्रोफेसर कन्हैयालाल लेखवाणी जी, जेके सिंधी भाषा जी तमामु वॾी हस्ती आहिनि। इवन जेकॾहिं कन्हैयालाल लेखवाणी साहिबु पंहिंजूं 8 डिक्शनरियूं न लिखण हा, सिंधी साहित्य ऐं भाषा जे इतिहास सां वास्तेदार किताब न लिखल आहिनि या 20 खनि किताब छपियल आहिनि, जेके IAS जे कोर्स में बि टेक्स्ट बुक्स जे रूप में शामिल आहिनि। त एजुकेशन जी ॻाल्हि हुजे, लैंग्वेज जी ॻाल्हि हुजे, जेके बुनियादु आहिनि, लिटरेचर सेकेंडरी ॻाल्हि आहे, प्राइमरी ॻाल्हि लैंग्वेज आहे, उन में लेखवाणी साहिब जो तमामु घणो योगदान आहे। अॼु हू भाषा ते ई पंहिंजो पेपर पेश कंदा ऐं हिननि जे पेपर जी सदारत कंदी प्रोफेसर पुष्पा मोतियाणी, जेका पंहिंजे सिंधी प्रचार सभा जे सेमिनार में ॿियों टियों दफ़ो आई आहे। अहमदाबाद में ईंदी हुई पर मूं सां मिलण जे लाइ। हीअ बि गांधीयन थाट्स जी गुजरात विद्यापीठ अहमदाबाद में प्रोफेसर रूप में रिटायर थी आहे ऐं हिन जे पढ़ाइण जी एॾी धाक आहे जो स्टूडेंट चवंदा आहिनि आचार्य JB कृपलाणीअ खां पोइ जेकॾहिं को असराइतो स्पीच ॾियण वारो प्रोफेसर आहे त उहा प्रोफेसर पुष्पा मोतियाणी आहे। हीअ दुनिया जे सभिनी मुल्कनि मां थी आई आहे गांधीयन थाट्स ते ई लेक्चर ॾींदे। हिन जो नारी शक्ति ते जेको थीसिस आहे PhD जी हिंदीअ में लिखियलु आहे, उहो किताब छपियल आहे, हुनजी तमामु घणी आजियां थी हुई। गॾोगॾु हिन पंहिंजे रहबरीअ में घणनि खे PhD कराई हूंदी, मां सम्झां थी 40 स्टूडेंट्स खे PhD ऐं MPhil जी थीसिस लिखाराई आहे ऐं रुगो उहे भारत जा कोन हूंदा आहिनि। गुजरात विद्यापीठ में विदेशनि मां तमामु घणा विद्यार्थी PhD करण लाइ ईंदा आहिनि। महात्मा गांधी ते लक्ष्मण दुबे साहिबु असांजे विच में आहिनि, तमामु वॾा कवि आहिनि, उर्दू
हिंदी ऐं सिंधीअ जा। इन्हनि जो जनमु 1942 में थियो आहे ऐं 11 किताब छपियल अथनि, 7 हिंदी, 3 सिंधी ऐं 1 उर्दूअ जो। अञा यादि आहे ते 2010 में इन्हनि खे साहित्य अकेडमी अवार्ड मिली चुको आहे। हिननि जूं गज़लूं कोटेबिलिटी ॾाढी वॾी ख़ूबी आहे हिननि जे गज़लुनि जी। मां पंहिंजे एंकरिंग में लक्ष्मण दुबे जूं घणेई गज़ल यूज़ कंदी आहियां ऐं घर परिवार समाज दिली रिश्ता ऐं साहित्य इवन पोइट्री ऐं लिटरेचर जे बारे में हिननि जा जेके गज़ल जा बंद आहिनि उहे असांखे ॾाढो कमु ईंदा आहिनि। हिननि जी जेका हिकिड़ी नई ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां ऐं असां सभिनी खे हुन मां प्रेरणा वठणु खपे त हिननि जा कविताई गुरु रहिया पद्मश्री कालिदास गुप्ता जा वॾी हस्ती आहे उहा बि। उन्हनि हिनखे गज़ल सेखारी लिखणु, गज़ल जा बंद, पाबंदियूं, बहर, वज़न, काफ़िया, इहे अंक गणित बीज गणित जेका हूंदी आहे गज़ल जी उहा सभु हिननि पंहिंजे गुरूअ खां सिखी। ऐं जॾहिं चयूं गुरू जी मां तव्हांखे गुरू दक्षिणा ॾियणु थो चाहियां, चई गुरू दक्षिणा जे रूप में तूं कविता जो नई टहीअ में प्रचार कर। शाश्वत आहे कविता, कविता आदि जुगाद खां आहे, वेदनि शास्त्रनि खां आहे। उनखे माणणु सेखार, माण्हुनि खे इंजॉय करणु सेखार। कविता असांजे ज़िंदगीअ जो अटूट हिसो कीअं आहे इहो सच नई टहीअ खे सम्झाए। ऐं इन गुरू दक्षिणा जे रूप में हिननि 2001 खां 2015 ताईं सॼे भारत जा रटन कया। उते जे स्कूलनि ऐं कॉलेजिस में वञी कविता जे बारे में प्रोग्राम रखाया, कविता जी बूझ ॾिनी, कविता सम्झण जी सम्झ ॾिनी, कविता लिखण जी प्रेरणा ॾिनी ऐं नवां कवि उन्हनि प्रोग्रामनि मां तयारु थिया। त इहा वॾी गुरू दक्षिणा आहे। अहिड़ी गुरू दक्षिणा कॾहिं ॿुधव कंहिंजी? त पंहिंजे भाषा लाइ बि हिननि ओतिरो ई पाण पतोड़ियो आहे। सिंधी गज़ल ते असीं लंच खां पोइ दादा जो पेपर ॿुधंदासीं अॼु, श्री लक्ष्मण दुबे। हिननि जे पेपर जी सदारत कंदे असांजी दीदी, प्यारी दीदी, प्यारी अदीबा, मक़बूल माया राही, अधु सदीअ खां वधीक अरसो साहित्य खे ॾिनो आहे। साहित्य पढ़णु, लिखणु, पढ़ाइणु, सम्झाइणु हिननि जे ज़िंदगीअ जो ॼण खाद खुराक ई इहा आहे। जेतिरा वेला खाईंदा ओतिरनि वेलनि खां वधीक लिटरेचर खे पढ़णु, लिखणु, सम्झाइणु, सेखारणु ऐं पढ़ाइणु हिननि जो माटो रहियो आहे। ऐं हिननि जो योगदान घणे में घणो कहाणी जे खेत्र में आहे। 2015 जो कहाणीअ ते पुरस्कार साहित्य अकेडमी जो हिननि खे 2016 में मिलियो ऐं उन किताब जो उनवान आहे महांगी मुर्क। हिननि जो ट्रैक जेको आहे कहाणीअ जो उहो मॉडर्न सोच वारो आहे। हीअ नई पीढ़ीअ खे ख़बरदार था कनि त जेकॾहिं तव्हीं लुचाई कंदा, जेकॾहिं तव्हीं चालाकी कंदा पंहिंजे माइटनि सां त पंहिंजा माइट तव्हांजे मोह जे वस पंहिंजो करियर कोन बिगाड़ींदा, उहे पंहिंजियूं प्रॉपर्टियूं पंहिंजे नमूने यूज़ कंदा। ऐं फॉरेन जा जेके केसिस आहिनि उन्हनि ते कहाणियूं हिननि जूं तमामु सुठियूं लिखियल आहिनि, दिलि खे छुहंदड़ आहिनि। नारी जागृति, नारीअ जी सुजागी हिननि जे कहाणियुनि जो ख़ासि मौज़ू रहियो आहे, मुद्दो रहियो आहे। ऐं हिननि जे कविताउनि में बि बेबाकी ॾाढी सुठी आहे। त इन करे असीं हिननि जो स्वागत था करियूं। उहे सदारत कंदा दुबे साहिब जे पेपर जी। तव्हां सीनियर राइटर आहियो, पोइट्री जी तमामु सुठी बूझ अथव ऐं तव्हांखे असां इन करे वेनिती कई त पोइट्री सेशन जी, गज़ल सेशन जी तव्हां सदारत करियो। कारवाई शुरू करण खां अॻु ॿिनि महान हस्तियुनि दादा मूरजमल मंगनाणी साहिब ऐं दादा रामॾेठ मलाणी साहिबनि जे वसफ़नि जी ॼाण ऐं कार्यनि बाबति दादी डॉक्टर कमला गोकलाणी जन काफ़ी रोशनी विझंदे खेनि यादि कंदे भावभीनी श्रद्धांजलि ॾिनी। हिननि ॾींहंनि में सिंधीअ जूं 2 वॾियूं हस्तियूं जिन जे करे सिंधियत ज़िंदह आहे उन्हनि लाॾाणो कयो। असांजा जंहिं हाल में वेठा आहियूं, जंहिं एल्डर्स होम में रहूं पिया, जंहिं ट्रस्ट जे ज़ेर साए असांखे हेॾी मेज़बानी मिले थी प्यार भरी, दादा मूरज मंगनाणी चैरिटेबल ट्रस्ट। त उहे दादा मूरज मंगनाणी
हुनखे इन ॻाल्हि जो फ़ख़ुरु भरियो अहसासु हो त मां सिंधी आहियां। मूंखे सिंधी भाषा लाइ उनखे प्रिज़र्व करण लाइ, उनखे वधाइण वेझाइण लाइ घणो कुझु करणु घुरिजे ऐं वस आहर तन मन धन सां तमामु घणो योगदान हुननि सिंधियत जे वाधारे में ॾिनो हो। अखिल भारत सिंधी ॿोली साहित्य प्रचार सभा में साहित्य जो बहितरीनु अवार्ड दादा मूर्ज मंगनाणीअ जे पारां हर साल मिलंदो आहे, जेको हिन साल ताज़ो मूंखे ई ख़ुशनसीबीअ सां मिलियो हो। अहिड़ी महान हस्ती जंहिंजो नालो हमेशह क़ाइमु रहंदो सिंधी जगत में, असां खां ताज़ो 4 जून 2019 ते मोकिलाए वई। दैहिक रूप सां, जिस्मानी रूप सां बराबरि हू असां खां विछुड़ी विया आहिनि, पर संदन आदर्श, संदन सुठा कम, संदन फ़राख़ दिली हमेशह असां सिंधियुनि खे संदन न रुॻो यादि ॾियारींदी पर प्रेरणा ॾींदी रहंदी। ॿी शख़्सियत जेका अॼु नमन कंदासीं, जिन खे दादा राम जेठमलानी, लॻभॻि मुनी सदीअ ताईं हुननि वकालत कई। वकील ॿिया बि घणेई हूंदा, सुप्रीम कोर्ट जा करोड़ रुपया फ़ी वठंदा, पर दादा खे ख़ासि नमन इन लाइ जो सिंधियत जो जिते मसइलो आयो उन्हनि बिना को उजूरो वरिते, 1 रुपयो बि वठण बिना असांजी पैरवी कई ऐं जीते ॾेखारियऊं। सभ खां वॾो जेको मसइलो लिपीअ जो पैदा थियो हो, 1951 में सर्व भारत सिंधी ॿोली सभा देवनागरी लिपि तस्लीम कराई ऐं गवर्नमेंट डिक्लेयर कयो त आज़ाद भारत में हाणे सिंधीअ जी लिपि देवनागरी रहंदी। पर जेके अरेबिक सिंधी जा हिमायती हुआ, उन्हनि खे लॻो त हेतिरा जेके सवे नामियारा किताब आहिनि, शाहकार आहिनि, सिंधी लिटरेचर जी गोल्डन एज जा जेके किताब आहिनि, उन्हनि सभिनी खां असीं महरूम रहिजी वेंदासीं। इन करे दादा राम जेठमलाणीअ सुप्रीम कोर्ट में रिट दायर कई ऐं उन केस में जीतियोसीं। मजबूर थी गवर्नमेंट खे 2 लिपियूं सिंधीअ जे लाइ मञणियूं पयूं। ताज़ो जेको DD1 ते सिंधी चैनल शुरू करण जो आहे, आशा चांद हमेशह दादा वटि वेंदी हुई, पोइ नेट कोर्ट में बि विया ऐं रिट विधऊं ऐं असां उन में लॻभॻि कामयाबु आहियूं, जो डिक्लेयर थी चुको आहे त गवर्नमेंट ऑफ इंडिया असांखे सिंधी चैनल ॾींदी। वधीक अहिड़ियुनि शख़्सियतुनि जे बारे में ॻाल्हाइण सिज खे ॾीओ ॾेखारण जे बराबरि आहे, तमामु घणो वक़्तु खपे। इन करे असीं पंहिंजे दिलि जे सभिनी गहराइनि सां, श्रद्धा सां, सिक सां हिननि ॿिन्ही शख़्सनि खे श्रद्धांजलि ॾियण जे लाइ 2 मिंट पंहिंजी जॻह ते उथी बि मौन रखंदासीं। उन बैदि सभा जे 25 सालनि जे कयल कार्यनि जी ॼाण ऐं कयल सेमिनारनि ते बख़ूबीअ सां रोशनी विझंदे सभिनी आयलनि जो श्री होचंद पहूजा स्वागत कंदे आभार प्रकट कयो ऐं आयलनि मुख्य हस्तियुनि ऐं नामवर शख़्सियतुनि जो श्रीफल ऐं शॉल सां सन्मान कयो। डॉक्टर कन्हैयालाल लेखवाणी साहिब ऐं दादा लक्ष्मण दुबे साहिब जन मयारी मकाला पेपर पेश कंदे सेमिनार जे विषय जे अलॻि पहलुअनि ते बख़ूबी सां ॼाण ॾिनी ऐं जस पातो। मां पहिरियों पंहिंजो पेपर पढ़णु शुरू कंदुसि। जहिड़ो नमूने इंसान लाइ हवा, पाणी ऐं खाधो ज़रूरी आहे, साॻीअ रीति हुन लाइ कंहिं न कंहिं ॿोलीअ जी ॼाण पिणु लाज़मी आहे। दरअसल हर शख़्स खे मालिक तरफ़ां मिलियल ॾात आहे ॿोली, जेका खेसि ॿियनि साह वारनि खां अलहदो ख़ासि जीव जो दर्जो अता करे थी। हर शख़्स पैदा थींदे ई कंहिं न कंहिं ॿोलियाई समाज जो भाती बणिजी वञे थो। ॿोली संदसि सोच ऐं इज़हार जो ज़रियो त आहे ई, इन सां गॾोगॾु संदसि तहज़ीब जो ज़िंदा अंग पिणु आहे। कमल जो हथ झले सिंधी गज़ल रस्मी दायरनि खां ॿाहिरि निकितो। शव जे श्वाह में लहकारियल लाट पसण
पंहिंजे पाण में हिकु इनकलाबी रुख आहे। शाइर जे निहार में सिर्फ़ु लुत्फ़ जो अहसासु नाहे, पर हिकु जाच ऐं हिकु खोटे थो, कुरेद रहा है। ॿाहिरीं सतह ते घणियूं शयूं न मिलंदियूं आहिनि, पोइ कुरेदणो पवंदो आहे, खोटणो पवंदो आहे। खोट जो जुज़ो आहे जेको रख जे ढेर में का चिणग ॻोल्हे रहियो आहे। हा, कमल जे गज़ल में चिणगूं आहिनि जेके किथे किथे बाहि जो मच बणिजी थियूं वञनि। हिते सोच जो आकाश रोशन बणियो आहे। हिन जे गज़ल में मुसलसल हिकु ॻोल्हा जो तत्व गतिमान आहे जेको जदीद गज़ल जी अहम अहञाण आहे। इहा ई तख़लीक़ी सलाहियत शाइर जी अर्पणा जो मुशाहिदो बणे थी। सिर्फ़ु शाइर सॾाइण जो लोभ, सिर्फ़ु शाइर सॾाइण जो लोभ न, पर शाइर हुअण जी अज़मत ई माना खेज़ आहे। अदब जो हासिल उहो ई आहे। ॿई ॾींहं मंझंदि जी बैठक में मुशाइरे जो आयोजन रखियो वियो, जंहिंमें अटकल 20 ॼणनि पंहिंजूं मयारी शाइरी रचनाऊं पेश कंदे आयलनि खे झूमायो। मुशाइरे जी संचालिका हुई सोनी नेभाणी। जिन शाइरनि पाण मोखियो उन में मुख्य तौर हुआ दादा लक्ष्मण दुबे, दादी माया राही, दीदी शोभा लालचंदानी, दीदी शोभा मालीचंदनानी, श्री हरि चोइथाणी, नीता लालवाणी, चंदर तलरेजा, भारती केवलरामाणी, डॉक्टर कमला गोकलाणी, सोनी नेभाणी, श्री वाशू बिरजवाणी, श्रीमती संगीता सुखवाणी, होतचंद पहूजा ऐं पिणु ॿियनि अदीबनि। तारीख़ 18 सेप्टेम्बर 2019 ते 2 पेपर पेश कया विया, जंहिंमें हुआ दादी डॉक्टर कमला गोकलाणी, सोनी नेभाणी, जेके काफ़ी मयारी हासिलात ॾींदड़ हुआ ऐं खेनि काफ़ी जस मिलियो। सदारत उन ॾींहं जी बख़ूबी ऐं शानदार ऐं जानदार नमूने सां निभाई प्रिंसिपल भारती। भारती जॾहिं पंहिंजी का ॻाल्हि चवणु उथंदी आहे त पहिरीं मूंखे एड्रेस कंदी आहे, भई असां त ॻाल्हाइण तव्हां खां सिखिया आहियूं। भारती केवलरामाणी रिटायर्ड प्रिंसिपल आहिनि, ॻाल्हाइण में तमामु घणी बुलंदी अथनि, स्टेज कॉन्फिडेंस तमामु सुठो अथनि। इन करे असां हिननि खे अॼु इहा तकलीफ़ ॾिनी त सुभाणे जे पेपर जी सदारत कनि। जूली तेजवाणी ऐं संदसि टीम इन सॼे सेमिनार खे बख़ूबी फिल्मायो। शुक्रगुज़ारीअ जी रस्म होतचंद पहूजा अदा कई। मंगनाणी हॉलीडे होम में रहण ऐं खाइण पीअण जो बहितरीन बंदोबस्तु कयल हो। हिन सेमिनार खे कामयाब बणाइण लाइ सोनी नेभाणी ऐं ॿियनि पिणु ख़ासि खीरूं लहणियूं, जिन बदौलत सेमिनार कामयाब रहियो। आफ़रीन।